ସେଥିଲାଗି କବିମାନେ ପ୍ରମାଣ ଦେଇଛନ୍ତି ଆରେ ଯେ ପାଞ୍ଚ ପରମନ୍ଦ ଆମନ୍ଦ ପାଞ୍ଚିଟେ ଗୋବିନ୍ଦ ତାପରେ ଆଜି ଯିବା କାନ୍ନା କରି ପରମନ୍ଦ मोर बहुत बंधु माने आशिक कृष्ण प्रेम बंदा की भारत मुद्रा देखछन सदा सर्वदा नरेंद्र मंगल को कृष्ण बना नंद को हरि मोर भाई मन को मंगल को बना नंद को हरि आवरे आवरे बरंद परचता निजर धर्म करी भाई जे बुझीचे से बुझीचे से न जानिचे तारा हे जब आए बड़ा जा बड़ो आसे जाए बड़ो बड़ो जाए आसे बड़ो बड़ो ये पिला ये बुआ काना हे जदा कोई नहीं पड़ा मान लो ना खाली जी मां ठंडा का तो हती लगे मोरा क्या बुझे ने बात करे आज बुझे ना ए भाई आए बड़ा जा জীবন বচিছে ভল করে বাহানো ভর্তের ঘটে
नो आज्ञा आज्ञा ये मैं कहा लो तो सदी लगी तो कि 12 दिन में छोटी जे वो तू लगा का कर 13 दिन है मुझे ना
पंखे नहीं आते अरे वाह ठीक है माफ करो तुझे ठीक है आज कुत्ता कुछ समोर बोल तो जानी छो ठीक है खाली माफ करो ठीक है खाली आगे आगे नहीं जे बावरे आकर है जे बाहर जे समोर बोल में साले ना गाली बोल जे अरे हमें वो जो समोर पुरिया सुना हमार भाषा है ना कुसली है क्या कुछ हमार भाषा है समोरपुरी क्या कुछ जे समोरपुरी के लक्षण करती से मोरी वाला संगे सॉरी यस जे থাকে লাভ নাই নো আমি তো বন্ধু তোমার আগে আমরা যোগাযোগ করেছিলাম আগে আমার কথা ও শান্তি আর আগে আমার কথা শান্তি বাবারে আগা হে যাবে ভাই আরে বামনর পুরমি বলি কে চাপলি পছুনা দেখলি শুনিও বিচার করে তাহলে খেতে করবো কি খানারে কোথাও আটকে হয়েছে তাহলে যেতে বলে আমি 3 টাকা মাগিয়েছি কেনটা সেটা তিনি ভালো ভূমি মাগলি আগে আগে যে বলে খামাইলা তাহলে আরে যদি বলবো বলে কষ্ট করে লিখে দেবি যদি বলবো বলে বিল্ডিং লিখে দেবি তিনি ভালো ভূমি মাগুছো তোর ভালো খাইছে বলা খালি যাবো কাকু হবে নাই যেতে বলে বাবু হবে বলে ভালো দেলি স্বর্গ গুড়ে পালো দেবি হচ্ছে আর গুড়ে পালো দেবে বলে বহেলা দিন আমি কমলরু বলিকে পাতা গুড়ে চিন্তা বলো চাপি দেনি সাথে লেগে মানে মরনা হেলা চাপু আর বলিকে চাপি দেনি বলি মরনা হেলা চাপু আর মনে হবে দেখু কি খানা থেকে দিল দেখি যে সেটা বাবু চাপু নেছে বল দেখু এক বিরা তো খানা হয়ে যাবে